बड़ी नीमन कविता बा। हाँ। और रउआ सबन के जेके भी जानकारी होखे उ केकर कविता ह कमेंट में रउआ सबन जरूर बताएब। वो व्यक्ति के लगे पहुंचा देब कि राउर कविता बड़ा नीमन बा। अच्छा। और वो रचनाकार के हम धन्यवाद देतनी जेकर उ कविता ह बिल्कुल। केहू लिखले होखे। जी। एगो हास्य कविता रहे वहाँ के आ करीबन 15 साल पहले हम सुनले रहनी। अच्छा। बड़ा अच्छा लागल तो जौन याद बतौन सुनाए तनी हमार ना हो। बिल्कुल। हमार रचना ना हो जेकर भी होखे बड़ा सुंदर बा। काहे बनी रहुआ? ई से कि ये घड़ी चोरन के बड़ा बाजार बा। राउरे सामान चोरा के उ अपना नावे कह ले तरसो। अच्छा। तो वो चोरवन खातिर ई बतिया कहतनी कि चोरवा कम से कम सुधर जा सकी दूसरा के रचना उठा के अपना नावे जौन करत तरह तो हित लो हैं तो लोग के ई ना करे के चाहिए। सुनी दूसरा के रचना जेकर भी होके बड़ा प्रणाम बड़ा निमन रचना बा। वन में एगो रहे सियार। अच्छा। वन में एगो रहे सियार, सियरा रहे बड़ा होशियार। अच्छा। राह चलत में पड़ल डिठिया, सियरा पौलस एगो लिखल चिट्ठी। चिट्ठिया अपना मुंह में धइले, सियरा अपना बिल में गइले। तो सियरिनिया लागल सियरा से पूछे कारे नतिया अइले छूछे कुछ खर्ची ना लेके अइले हो। तो सियरा बोलल बतिया मीठिए तबले गिरल मुंह से चिट्ठी। अच्छा। कहलस कि सुनो हो प्यारी ई कागज हुए सरकारी एग्रीमेंट हो। सरकारी कागज। हाँ। केहू के खेत में दावल जाई अब बोली है तो यह देखावल जाई। तो दोनों प्राणी हर्षित भइले होत बिहान एगो खेत में गइले। कुछ खैले कुछ कैले जियान तबले खेत में आइल किसान। अच्छा। किसानवा कहलस मार मार तले दांत फाड़ के पड़ल सियार। देखावे लगल कागज। कागज मिलल। बेसी बोलबा करब झमेला तहके भेजवा देब सेंट्रल जेल। दिल्ली से सीआरपी बोलवाए बताहरा के पकड़वा ले जाए। अब सोचबा किसानवा बोलल ना डर या चुपचाप चली आइल घर। तो गांव के मुखिया देहले एगो नुक्ता आ खेत में लेके जाइए दूगो कुत्ता। एक और यही इलाज बा। छोड़ दीजिए सब कागज लोग। गांव के मुखिया देहले एगो नुक्ता खेत में लेके जाइए दूगो कुत्ता। सुन के बात मन ही मन खिला खेत में लेके पहुंचल दूगो पीला। रोज दिनवा के परकल सियरा चली अइले वही खेत के नियरा। खेत में ढुकले भइल खुर खुर तले पहुंच ऐंठ के दौड़ले कुकुर। सिरेनिया कहलस की जान बचावो। सियरिनिया कहलस की जान बचावो आ इन्हनी से एग्रीमेंटवा देखलावो। कुतौन से देखावो ले ले बड़ा तोन। सियरिनिया कहलस की जान बचावो इन्हनी से एग्रीमेंटवा देखलावो। तो सियरा कहलस की गजब भइल भाग जल्दी ना तो जनुओ गइल। सियरा कहलस की गजब भइल भाग जल्दी ना तो जनुओ गइल। कहलस की देखलाई कैसे ई दोनों में कोनो पढ़ले नइखे। अनपढ़ बड़ा सब सही बात। हां दोनों में कोनो पढ़ले नइखे। कहलस की देखलाई कैसे ई दोनों में कोनो पढ़ले नइखे। तो दोनों भगले आदत छूटल आ तहिया से के एग्रीमेंटवे टूटल। एकरा बाद जानत नइखी जे भी कविता ई लिखले होखे बड़ा सुंदर कविता बा। बहुत बढ़िया कविता बा। आ एगो कवि अगर केहू कवि के रचना इतना पसंद करके गावत होखे बोलत होखे जी सुनावत होखे आ ओकर तारीफ करत होखे तो समझ लेब कि जौन रचनाकार के ई रचना हो कितना बढ़िया वो रचनाकार होई।